ಯಾವ ಓಕೆ ಅಂತ ಅಂಜಂದಮ್ಮ ರಾಕೇಶ ಈಗ ಹಂಗೆ
प्रतिष्ठापयामि अग्न्याहरणपात्रे ईशान्यान्धाय अक्षतैः सहोदकम् आसित्य प्रोक्षित इंधनान् निक्षिप्य विडमन्या विज्वाल्य अग्निराग्निस्वसो अग्निर्गायते अग्निसमिन्धने विनियोगः अग्निं प्रज्वलितं वन्दे जातवेदं हुताशनं सुवर्णवर्णमलं समिद्धं यज्ञेश्वराय नमः विश्वाशङ्गामदेव जातवेदाग्निवम् सप्ताहत चतुर्शंग सप्तेष्वशेषः विपात् प्रसन्नवदनः सुखासेन श्रीष्मदः पाः दक्षिणे पार्श्वे देवी वामचितादता बिभ्रत् दक्षहस्ते शक्तिमनं श्रुतं शुभं पमरं महिमाकृतमादं च धारयन् मेषारूढजटाबद्धो गौरवर्णमोहितः धूम्रध्वजो लोहिताक्ष सत्ता सर्वकामदः आत्मामुखमासेन एवं रोपो हुताशनः श्रीनायन मरणाब्धबद्धोलिं शुक्लां श्रीगौणमने कलुमस्तम् अभिमतवरशक्ति स्वस्तिगा बीतिहस्तं नमत कनकमालां यज्ञेश्वराय नमः अद्य पूर्वोक्त एवं गुणविषयविषयायाम् अस्माकं मूर्त्यादि अनंत अवतारश्री मांगल्यमूर्तश्री गणपत्यन्द्र विश्वनाथात्मा प्रीत्यर्थं गणपति होमे देवता प्रसादं अन्मादानं करिष्ये अस्मिन् अन्वाहिते अग्नौ अग्नेः संस्कारार्थं समस्तवार्धभिः चतुर्वारम् आज्येन अग्नेः विष्णुसिद्ध्यर्थं नारायणष्टाक्षरेण अष्टवारम् आज्येन द्वादशवारम् आज्येन अष्टवारम् आज्येन अस्तप्रधान देवतां महानवदीं पीठपूजामन्त्रे एकैकवारम् आज्येन अस्तप्रधान देवतां महानवदीं पूर्वाज्यपराज्ययुक्त अष्टद्रव्ये अष्टवारं अग्नेः प्राच्यां शिवस्नामे अग्ने दक्षिणस्यां शिवस्नामे अग्ने पश्चात् शिवस्नामे अग्ने उत्तरस्यां शिवस्नामे पूर्वपश्चात् परिस्तरणं मूलयोर्दक्षिणवस्त्रं तयोर्दस्तात् शिवस्नाम भवति कालेन्द्रो प्रोक्षमाजनं च रवि शुभो साधयति भवति आत्मनितार्थम् अथ आज्यवासं युग्मं क्रमेण त्वमेव कुशेच्छा प्रौष्ठेन
प्रोक्षणं सोमासजं संक्रांतिवादं विद्वां प्रहितं प्रोक्तम् आज्य होमेश्वर प्रभात प्रोक्षमन्त्रं धृत्याम् अनन्तरं प्रादेशमात्रं किन्नो समोदाग्र दर्भपवित्रार्थं हेत्वां इदं तस्यन्तर्धाय उत्पोतापां गन्धादिकं प्रक्षिप्यां पात्रान्तायत्यां उपावृहिचोपकृतिं वस्त्यां पवित्राभ्यां पोयां उत्तानतः कर्तव्यं प्रोक्तमवेतं ते पवित्रेण आज्यवादनेदाय आज्यम् आसित्य आज्यम् आसित्य परदेवताय नमः श्रीगुरुभ्यो नमः सर्वदेवगुरुभ्यो नमः सर्वगुरुभ्यो नमः करुणाय महावेदव्यासाय दुर्गाय नमः सरस्वती नमः धर्माय नमः ध्यानाय नमः वीराय नमः ऐश्वर्याय नमः धर्माय नमः ज्ञानाय नमः वीराय नमः अनेश्वर्याय नमः परमपुरुषाय नमः धर्मयुक्ते नमः कौरवाय नमः अनन्ताय नमः पृथिवी नमः क्षीरसागराय नमः शुद्धदेवाय नमः महातेजस्वाय नमः पद्माय नमः प्रकमलाय मम सौर्णाय नमः मम निम्लाय नमः शेन्द्रदेवमान्ये भूमिर् मतं तवमान्ये दुर्गाय नमः आत्मये नमः अन्तरात्मपात्मये नमः ध्यानात्मये नमः विमलाय नमः ध्यानाय नमः क्रियाय नमः योगाय नमः प्रकृतिगोताशे गणपत्यं रक्षणां परमात्मये नमः प्रसिद्ध भगवान् आगत्यागत्याम् अष्टैकमनिवारं गणपत्यं रक्षणां परमात्मानं अग्निमण्डलात् अस्मिन् पुस्तिकामध्ये आवाहयामि गणकर्षिः गणपतिदेवतां तामदायाय नमः हिमोदय स्वाहा गोमुषिकाविटे कैकवचायहं सौमित्राणकः अत्यावटं पूर्वोस्त्रं दिग्बन्धः ध्यानं बीजापूरगदेक्षुकार्मुजाचक्रा पाशोद्भ्रां व्रीहग्रस्वरत्नकरशप्रोत्क्राम्बोरुहः ध्येयो वल्लभयां सपत्मग्लया आशिष्टोज्वलद्भूषयां विश्वोत्पत्तिविराट् संस्करो विघ्नो विशिष्टार्धः विश्वनाथमात्मामित्यर्थे रक्ताम्ररक्तमाल्याल्लोकनः महोदरजङ्गः पाठदन्तां कृष्णादेविनः कालत्रयाख्यं श्रीमन्महागते नमः आज्यम् आसित्यां सपस्माङ्गां वैस्त्रान् बहिर्नरोप्यां तेषु आज्यवातमधिष्ठित्यां विरतादर्भाद्रमज्वाल्याम् अग्निशुमार्गे देदर्भागतच्छिद्य प्रक्षाल्याम् आज्यवात्रे प्रास्या तेनैव ज्वलता होमद्रव्येण सह त्रिपरे अग्निकरणं कृत्वा तदनुमुखं वास्याम् आज्यम् आसित् तेनैव ज्वलता होमद्रव्येण सह त्रिपरे अग्निकरणं कृत्वा तदनुमुखं वास्याम् हस्तं प्रक्षाल्य आज्यं कर्षण्य उदौद्वास्याम् अङ्गारान् अग्नौ प्रक्षिप्याम् हस्तं प्रक्षाल्य सवितृष्टे सवितावृष्णकाज्यस्य उत्पन्ने विनियोगः सकलं मन्देन्द्रस्तूष्णे पवित्रे प्रक्षाल्याम् अग्नौ प्रहरेत् अग्ने पश्चात् परिधिं प्रतिष्ठापयेत् यत्वा शृङ्गा वामदेवो जातवेदाग्रसुभं दक्षिणहस्तेन चक्षुः गृहीत्वा सव्येन स्वे गर्भान् आदाय सहेवाग्नौ प्रताप्यां कृतं निधायां ध्रुवं सव्येन धारयन् ध्रुवस्थिरं सर्वाग्रैः एव प्रागादिप्रागवर्गं तस्समृज्य पवित्रे प्रक्षाल्याम् अग्नौ प्रहरेत् अग्ने पश्चात् परिधिं प्रतिष्ठापयेत् अग्न्यलङ्करणं कुर्यात् इन्द्राय नमः अग्नये नमः यमाय नमः निरतये नमः वरुणाय नमः वायवे नमः सोमाय नमः ईशानशक्ति साङ्गासायुधासपरिवारसेताय अरण्ये परशुरामाय नमः राम सहस्राय नमः ते सत्यरुणात्मने स्वाहा धूमव्यापने को सर्वद्राय स्थावरं बोधो ध्यानं त्रिनाय नवद्भौमले कामने करुणा शक्ति स्वस्तिका बीतिहस्तं नमः संख्यानं यज्ञेश्वराय नमः वैश्वानरजातवेदिहावः लोहिताक्षां सर्वकर्माधाय वैश्वानरजातवेदिहावः लोहिताक्षां सर्वकर्माधाय वैश्वानरायत्महे ज्वालामालादिमहे तन्नो वन्यप्रचोदयात् वैश्वानरायत्महे ज्वालामालादिमहे तन्नो वन्यप्रचोदयात् वैश्वानरायत्महे ज्वालामालादिमहे तन्नो वन्यप्रचोदयात् हणे परशुरामाय नमः ध्यायामि ध्यानामि स्वाहा आवाहयामि आवाहयामि स्वाहा पादयोः पाद्यं समर्पयामि स्वाहा मुखे आचमनं समर्पयामि स्वाहा अधवर्कं समर्पयामि स्वाहा कर्णाटकं समर्पयामि स्वाहा स्नानं समर्पयामि स्वाहा वस्त्रैकं समर्पयामि स्वाहा आभरणं समर्पयामि स्वाहा गन्धं समर्पयामि स्वाहा अक्षां समर्पयामि स्वाहा पुष्पाणि समर्पयामि स्वाहा धूपम् आग्रापयामि स्वाहा दीपं दर्शयामि स्वाहा नैवेद्यार्थम् आज्योपहार महानैवेद्यं निवेदयामि स्वाहा प्रमुख ताम्बूलं समर्पयामि स्वाहा
मंत्रपुष्पं समर्पयामि स्वाहा प्रभे ध्यानावाहना सर्वोपचार पूजा समर्पयामि स्वाहा स्नेहं गर्भाधानादि विवाहपर्यन्त संस्काराणि साधय स्वाहा प्रजापते श्री वासुदेवाय स्वाहा प्रजापते श्री वासुदेवाय प्रजापते श्री वासुदेवाय स्वाहा प्रजापते श्री वासुदेवाय स्वाहा प्रजापते श्री वासुदेवाय स्वाहा प्रजापते श्री वासुदेवाय श्री नमो नारायणाय स्वाहा श्री कृष्णाय नमः स्वाहा श्री नमो भगवते वासुदेवाय स्वाहा श्री नमो नारायण वासुदेवाय मेतन्नो क्षोदया स्वाहा विराट भगवात्मने स्वाहा विराट भगवात्मने परदेवतायै स्वाहा श्री गुरुभ्यः स्वाहा सर्वदेव गुरुभ्यः स्वाहा सर्वगुरुभ्यः स्वाहा करुणाय स्वाहा वेदव्यासाय स्वाहा दुर्गायै स्वाहा धर्माय स्वाहा आधारभक्ते स्वाहा कूर्माय स्वाहा अनंताय स्वाहा देवी स्वाहा क्षीरसागराय स्वाहा सुखिताय स्वाहा महादेवाय स्वाहा अनुष्ठानाय स्वाहा ओमसौर्णाय स्वाहा ममंगलाय स्वाहा उत्तामन्येषे स्वाहा वनभजमान्येषे स्वाहा अंतामन्य दुर्गायै स्वाहा आत्मने स्वाहा अंतरात्मने स्वाहा परमात्मने स्वाहा ज्ञानात्मने स्वाहा विमलायै स्वाहा उत्कर्षण्ये स्वाहा धर्मायै स्वाहा जयायै स्वाहा योगायै स्वाहा भक्त्यै स्वाहा ईशानायै स्वाहा अनुग्रहायै स्वाहा भगवतः श्री नमोत्तरक्षणा परमात्मने स्वाहा लक्ष्मी स्वाहा धरायै स्वाहा उद्योगाय स्वाहा महोल्गाय स्वाहा वासुदेवाय स्वाहा मायायै स्वाहा संकटनाय स्वाहा जयायै स्वाहा अर्जुनाय स्वाहा स्वाहा केशाय स्वाहा राध्याय स्वाहा प्रियाय स्वाहा केशवाय स्वाहा नारायणाय स्वाहा माधवाय स्वाहा श्रीमताय स्वाहा कृष्णाय स्वाहा मधुराय स्वाहा केशवाय स्वाहा श्रीधराय स्वाहा केशाय स्वाहा पद्मनाभाय स्वाहा रामाय संकटनाय स्वाहा अर्जुनाय स्वाहा राधाय स्वाहा पूर्वाज्यहोमं करिष्ये उंगुरुभ्यं नमते नमः प्रार्थनां समर्पयामि रक्ताभरो रक्तमाल्यान् लेपनः महोदरो जमुखः पाशुरन्तां कृशना वैभ्रद्वे विग्रहः रामदस्त्रयाख्यं श्रीमन्महानवदे नमः प्रार्थनां समर्पयामि बीजापूरगजेक्षुकारमुरुजा चक्राब्जपाशोत्पलं व्रीहग्रस्वरत्नग्रशप्रौत्करामुरुहः ध्येयो वल्लभयास्मन्मगरयाश्चोजरद्भूषयां विश्वोत्पत्तिविनाशं करो विघ्नोपशिष्टार्थः विष्णुनागमात्मापि चर्चे पूर्वाज्यहोमं करिष्ये
अग्नेरुद्धाय स्वाहा वाये प्रद्युम्नाय स्वाहा सूर्याय संकष्टाय सर्वजामदेशी वासुदेवाय सर्वजामदेशी वासुदेवाय नमः श्रीं रक्तामरो रक्तधनो रक्तमाल्याल्यपनः महोदरोगजमकः पाशदन्ताकुशाभिप्रदेविघ्नहरः कामदस्त्रयाख्यं स्वाहा श्रीमन्महानवदन् नमः श्रीं रक्तामरो रक्तधनो रक्तमाल्याल्यपनः महोदरोगजमकः पाशदन्ताकुशाभिप्रदेविघ्नहरः कामदस्त्रयाख्यं स्वाहा श्रीमन्महानवदन् नमः श्रीं रक्तामरो रक्तधनो रक्तमाल्याल्यपनः महोदरोगजमकः पाशदन्ताकुशाभिप्रदेविघ्नहरः कामदस्त्रयाख्यं स्वाहा श्रीमन्महानवदन् नमः श्रीं रक्तामरो रक्तधनो रक्तमाल्याल्यपनः महोदरोगजमकः पाशदन्ताकुशाभिप्रदेविघ्नहरः कामदस्त्रयाख्यं स्वाहा श्रीमन्महानवदन् नमः श्रीं रक्तामरो रक्तधनो रक्तमाल्याल्यपनः महोदरोगजमकः पाशदन्ताकुशाभिप्रदेविघ्नहरः कामदस्त्रयाख्यं स्वाहा श्रीमन्महानवदन् नमः श्रीं रक्तामरो रक्तधनो रक्तमाल्याल्यपनः महोदरोगजमकः पाशदन्ताकुशाभिप्रदेविघ्नहरः कामदस्त्रयाख्यं स्वाहा श्रीमन्महानवदन् नमः श्रीं रक्तामरो रक्तधनो रक्तमाल्याल्यपनः महोदरोगजमकः पाशदन्ताकुशाभिप्रदेविघ्नहरः कामदस्त्रयाख्यं स्वाहा श्रीमन्महानवदन् नमः श्रीं रक्तामरो रक्तधनो रक्तमाल्याल्यपनः महोदरोगजमकः पाशदन्ताकुशाभिप्रदेविघ्नहरः कामदस्त्रयाख्यं स्वाहा श्रीमन्महानवदन् नमः श्रीं रक्तामरो रक्तधनो रक्तमाल्याल्यपनः महोदरोगजमकः पाशदन्ताकुशाभिप्रदेविघ्नहरः कामदस्त्रयाख्यं स्वाहा श्रीमन्महानवदन् नमः श्रीं रक्तामरो रक्तधनो रक्तमाल्याल्यपनः महोदरोगजमकः पाशदन्ताकुशाभिप्रदेविघ्नहरः कामदस्त्रयाख्यं स्वाहा श्रीमन्महानवदन् नमः श्रीं रक्तामरो रक्तधनो रक्तमाल्याल्यपनः महोदरोगजमकः पाशदन्ताकुशाभिप्रदेविघ्नहरः कामदस्त्रयाख्यं स्वाहा श्रीं रक्तामरो रक्तधनो रक्तमाल्याल्यपनः महोदरोगजमकः पाशदन्ताकुशाभिप्रदेविघ्नहरः कामदस्त्रयाख्यं स्वाहा श्रीमन्महानवदन् ಬೆಂಗಳೂರು ಕೊಡಗೆ ಕೊಡಗೆ ಪೂರ ಇಲ್ಲ ಹಂಚ್ಕೋರು ಮುಂದೆ प्रसादाय नमः स्वाहा प्रसादाय नमः स्वाहा प्रसादाय नमः स्वाहा क्षिप्रप्रसादाय नमः स्वाहा प्रसादाय नमः स्वाहा क्षिप्रप्रसादाय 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 नमः प्रजापते श्री वासुदेवाय प्रजापते श्री वासुदेवाय श्रीं रक्तामरो रक्तमाल्याल्यपनः महोदरोगजमकः पाशदन्ताकुशाभिप्रदेविघ्नहरः कामदस्त्रयाख्यं स्वाहा श्रीमन्महानवदन् श्रीं रक्तामरो रक्तधनो रक्तमाल्याल्यपनः महोदरोगजमकः पाशदन्ताकुशाभिप्रदेविघ्नहरः कामदस्त्रयाख्यं स्वाहा श्रीमन्महानवदन् श्रीं रक्तामरो रक्तधनो रक्तमाल्याल्यपनः महोदरोगजमकः पाशदन्ताकुशाभिप्रदेविघ्नहरः कामदस्त्रयाख्यं स्वाहा श्रीमन्महानवदन् श्रीं रक्तामरो रक्तधनो रक्तमाल्याल्यपनः महोदरोगजमकः पाशदन्ताकुशाभिप्रदेविघ्नहरः कामदस्त्रयाख्यं स्वाहा श्रीमन्महानवदन् श्रीं रक्तामरो रक्तधनो रक्तमाल्याल्यपनः महोदरोगजमकः पाशदन्ताकुशाभिप्रदेविघ्नहरः कामदस्त्रयाख्यं स्वाहा श्रीमन्महानवदन् श्रीं रक्तामरो रक्तधनो रक्तमाल्याल्यपनः महोदरोगजमकः पाशदन्ताकुशाभिप्रदेविघ्नहरः कामदस्त्रयाख्यं स्वाहा श्रीमन्महानवदन् श्रीं रक्तामरो रक्तधनो रक्तमाल्याल्यपनः महोदरोगजमकः पाशदन्ताकुशाभिप्रदेविघ्नहरः कामदस्त्रयाख्यं स्वाहा श्रीमन्महानवदन् श्रीं रक्तामरो रक्तधनो रक्तमाल्याल्यपनः महोदरोगजमकः पाशदन्ताकुशाभिप्रदेविघ्नहरः कामदस्त्रयाख्यं स्वाहा श्रीमन्महानवदन् श्रीं रक्तामरो रक्तधनो रक्तमाल्याल्यपनः महोदरोगजमकः पाशदन्ताकुशाभिप्रदेविघ्नहरः कामदस्त्रयाख्यं स्वाहा श्रीमन्महानवदन् श्रीं रक्तामरो रक्तधनो रक्तमाल्याल्यपनः महोदरोगजमकः पाशदन्ताकुशाभिप्रदेविघ्नहरः कामदस्त्रयाख्यं स्वाहा श्रीमन्महानवदन्
ಶ್ರೀಂ ರಕ್ತಾಮರೋ ರಕ್ತದನೋ ರಕ್ತಮಾಲ್ಯಾನ್ಲೇಪನಃ ಮಹೋದರೋಗಜಮಕಃ ಪಾಶದಂತಾಂಕುಶಾ ದೇವಿಗ್ರಹ ಕಾಂತತ್ರಯಾಖ್ಯಂ ಸ್ವಾಹ ಶ್ರೀಮನ್ ಮಹಾಗಣಪತೆ ನಮಃ. ಕೈ ಜಕ್ಕರಂಜಾಲ ತಟ್ಟಕ ಚಂಬಸ ಚಂಬಸ ನೀರುಂಡ ಶ್ರೀಂ ರಕ್ತಾಮರೋ ರಕ್ತದನೋ ರಕ್ತಮಾಲ್ಯಾನ್ಲೇಪನಃ ಮಹೋದರೋಗಜಮಕಃ ಪಾಶದಂತಾಂಕುಶಾ ವಿಭೃದೇವಗ್ರಹರಕಾಂತತ್ರಯಾಖ್ಯಂ ಸ್ವಾಹ ಶ್ರೀಮನ್ಮಹಾಣವದನ್ನು. ಶ್ರೀಂ ರಕ್ತಾಮರೋ ರಕ್ತದನೋ ರಕ್ತಮಾಲ್ಯಾನ್ಲೇಪನಃ ಮಹೋದರೋಗಜಮಕಃ ಪಾಶದಂತಾಂಕುಶಾ ವಿಭೃದೇವಗ್ರಹರಕಾಂತತ್ರಯಾಖ್ಯಂ ಸ್ವಾಹ ಮಹಾಣವದನ್ನು. ಶ್ರೀಂ ರಕ್ತಾಮರೋ ರಕ್ತದನೋ ರಕ್ತಮಾಲ್ಯಾನ್ಲೇಪನಃ ಮಹೋದರೋಗಜಮಕಃ ಪಾಶದಂತಾಂಕುಶಾ ವಿಭೃದೇವಗ್ರಹರಕಾಂತತ್ರಯಾಖ್ಯಂ ಸ್ವಾಹ ಮಹಾಗಣಪತಯನು. ಶ್ರೀಂ ರಕ್ತಾಮರೋ ರಕ್ತದನೋ ರಕ್ತಮಾಲ್ಯಾನ್ಲೇಪನಃ ಮಹೋದರೋಗಜಮಕಃ ಪಾಶದಂತಾಂಕುಶಾ ವಿಭೃದೇವಗ್ರಹರಕಾಂತತ್ರಯಾಖ್ಯಂ ಸ್ವಾಹ ಮಹಾಗಣಪತಯನು. ಶ್ರೀಂ ರಕ್ತಾಮರೋ ರಕ್ತದನೋ ರಕ್ತಮಾಲ್ಯಾನ್ಲೇಪನಃ ಮಹೋದರೋಗಜಮಕಃ ಪಾಶದಂತಾಂಕುಶಾ ವಿಭೃದೇವಗ್ರಹರಕಾಂತತ್ರಯಾಖ್ಯಂ ಸ್ವಾಹ ಮಹಾಗಣಪತಯನು. ಶ್ರೀಂ ರಕ್ತಾಮರೋ ರಕ್ತದನೋ ರಕ್ತಮಾಲ್ಯಾನ್ಲೇಪನಃ ಮಹೋದರೋಗಜಮಕಃ ಪಾಶದಂತಾಂಕುಶಾ ವಿಭೃದೇವಗ್ರಹರಕಾಂತತ್ರಯಾಖ್ಯಂ ಸ್ವಾಹ. ಶ್ರೀಂ ರಕ್ತಾಮರೋ ರಕ್ತದನೋ ರಕ್ತಮಾಲ್ಯಾನ್ಲೇಪನಃ ಮಹೋದರೋಗಜಮಕಃ ಪಾಶದಂತಾಂಕುಶಾ ವಿಭೃದೇವಗ್ರಹರಕಾಂತತ್ರಯಾಖ್ಯಂ ಸ್ವಾಹ ಮಹಾಗಣಪತಯನು. ಶ್ರೀಂ ರಕ್ತಾಮರೋ ರಕ್ತದನೋ ರಕ್ತಮಾಲ್ಯಾನ್ಲೇಪನಃ ಮಹೋದರೋಗಜಮಕಃ ಪಾಶದಂತಾಂಕುಶಾ ವಿಭೃದೇವಗ್ರಹರಕಾಂತತ್ರಯಾಖ್ಯಂ ಸ್ವಾಹ. ಶ್ರೀಂ ರಕ್ತಾಮರೋ ರಕ್ತದನೋ ರಕ್ತಮಾಲ್ಯಾನ್ಲೇಪನಃ ಮಹೋದರೋಗಜಮಕಃ ಪಾಶದಂತಾಂಕುಶಾ ವಿಭೃದೇವಗ್ರಹರಕಾಂತತ್ರಯಾಖ್ಯಂ ಸ್ವಾಹ. ಶ್ರೀಂ ರಕ್ತಾಮರೋ ರಕ್ತದನೋ ರಕ್ತಮಾಲ್ಯಾನ್ಲೇಪನಃ ಮಹೋದರೋಗಜಮಕಃ ಪಾಶದಂತಾಂಕುಶಾ ವಿಭೃದೇವಗ್ರಹರಕಾಂತತ್ರಯಾಖ್ಯಂ ಸ್ವಾಹ. ಶ್ರೀಂ ರಕ್ತಾಮರೋ ರಕ್ತದನೋ ರಕ್ತಮಾಲ್ಯಾನ್ಲೇಪನಃ ಮಹೋದರೋಗಜಮಕಃ ಪಾಶದಂತಾಂಕುಶಾ ವಿಭೃದೇವಗ್ರಹರಕಾಂತತ್ರಯಾಖ್ಯಂ ಸ್ವಾಹ ಮಹಾಗಣಪತಯನು. ಅಗ್ನೇನುರುದ್ಧಾಯ ಸ್ವಾಹ ವಾಯೇ ಪ್ರದ್ಯುಮ್ನಾಯ ಸ್ವಾಹ ಸೂರ್ಯಾಯ ಸಂಕರ್ಷಣಾಯ ಸ್ವಪ್ರಜಾಪತಿಯೇ ಶ್ರೀ ವಾಸುದೇವಾಯ ಸ್ವಪ್ರಜಾಪತಿಯೇ ಶ್ರೀ ವಾಸುದೇವನ್. इतः पूर्वं पाणबुद्धिदेहादिकारत अजागृतत्ववस्थासु मनसा वाचाग्रमणाः हस्ताभ्यां पद्भ्याम् उदरणकृतं यदुक्तं यस्मतं तत्सर्वं ब्रह्मार्पणं भवतु स्म. इतः पूर्वं पाणबुद्धिदेहादिकारतः जागृतवस्थासु मनसा वाचाग्रमणाः हस्ताभ्यां पद्भ्याम् उदरणकृतं यदुक्तं यस्मतं तत्सर्वं ब्रह्मार्पणं भवतु स्व ब्रह्म. इतः पूर्वं पाणबुद्धिदेहादिकारतः जागृत सप्तमस्थासु मनसा वाचाग्रमणाः हस्ताभ्यां पद्भ्याम् उदरणहष्टां यत्कृतं यदुक्तं यस्मतं तत्सर्वं ब्रह्मार्पणं भवतु स्व ब्रह्मात्मन्. अग्नेनुरुद्धाय स्वाहा वाये प्रद्युम्नाय स्वाहा सूर्याय संकर्षणाय स्वप्रजापतिये श्री वासुदेवाय स्वप्रजापतिये श्री वासुदेवाय नमः. गणपत्येन्द्र विश्वनाग्रमात्मयेन अमृतस्थापिता नारिकेलखण्ड कदलीफलादि महानैवेद्यं महानैवेद्यं निवेद्य प्राणाय स्वाहा पानाय स्वाहा व्यानाय. रक्तामरो रक्तं रक्तमाल्यान्लेपनः महोदरोगजमकः पाशदन्तांकुशा विभृदेवग्रहरकांतत्रयाख्यं महानैवेद्यं निवेद्य अमृतावदानमते स्वाहा. हस्तप्रक्षालनप्रामि स्वाहा मुखप्रक्षालनप्रामि स्वाहा मुखवस्त्रं समर्पयामि स्वाहा करोद्वर्तनं समर्पयामि स्वाहा सर्वे ध्यानावाहन सर्वोपचारपूजा समर्पयामि स्वाहा. इतस्येते हिरण्यगर्भः कृतोमि श्रीं अग्नये स्वागन अनाज्ञा मंत्रदयोः हिरण्यगर्भो गृह्णपो ज्ञाता ज्ञातोषमाहतम् अनाद्वेन आज्यहं गृहीषे श्रीं अग्नये स्वागन श्रीं अग्नये स्वागन तत्पाकत्तेजाप्तदाशपो नीनादोषप्रायश्चित्तातम् आज्यहं गृहीषे श्रीं अग्नये स्वागन श्रीं अग्नये स्वागन. यद्वो देवाविदतां मृदोषपमन्त्रे प्रयासे तरो प्रयासे कालप्रयासा दोषप्रायश्चित्तातम् आज्यहं गृहीषे मरुद्भ्यस्वामृद्धन् यदुद्धं भावन्यातं व्यार्थं अग्नेनुरुद्धाय स्वाहा वाये प्रद्युम्नाय सूर्याय संकर्षणाय स्वप्रजापतिये श्री वासुदेवाय स्वप्रजापतिये श्री. I don't think he could think like that. या सुगन्धास्य नासादीनमद्वाराखिलेनया दुराधरशा सर्वसत्योदयार्थं या प्रेषणी या नित्यपुष्टा सर्वाङ्गैः सौन्दर्यादिगुणैर्वीं ईश्वरेन्द्रभूतानां तां पयेष्यं मातर्लक्ष्मीमस्तुभ्यं माधवप्रियमान्नीं युवां विश्वस्य पितरा वितरेतरयोगिनो
या सुगन्धास्य नासादीनमद्वारा किलेनया दुरादरशास्त्रवसस्योदयार्थं या कृष्णे या नित्यपुष्टाश्रवाङ्गैः सौन्दर्यादिगुणैरपि ईश्वरीन्द्रभूतानां ताम्यहुपयेष्यं मातर्लक्ष्मस्तभ्यं माधवप्रियमान्यं युवां विश्वस्य पितरा पितरेतरयोगिनो ममना किल मातस्तमना ततयोगिनी मम नाथेन देवश्चामनाशनत्वयि त्वं वेदमान्ये वेदवेद्यः किल ते प्रियः त्वं मूलप्रकृतिर्देवि सचादिपुरुषः किल यस्त्वां रसदत्ते मा कौस्तुभद्युतिभासते सत्त्वा नैवाच्युतस्थिरवश्चाच्य ये सत्यपित्तयेत् देवी त्वं नारत्नं देवोऽसौ पुरुषोत्तमः युवां युवानोऽसौ तमयुवयोर्नवयोधिकः त्वं पद्मे पद्मवक्त्रा पद्माक्षी पद्मविष्टरा पद्मद्वैधरा पद्माकोशोद्यतस्तनशोभना पद्महस्ता पद्मपादा पद्मनामनप्रियां पद्मोद्भवस्यनी पद्मा च वरवर्णिनीम् अम्बां पीताम्बरष्टोणीं लम्बालकलसन्मुखीं बिम्बाधरोष्टीं कस्तूरिजम्बादलकामदीं रत्नोद्दीप्तसुमाङ्गल्या सूत्रावृतशिरोधरां कुण्डलप्रभयोद्दण्डा गण्डमण्डलमण्डितां कुचकञ्चकञ्चारीहारनिष्कमनोहरां काञ्ची किङ्किणिमञ्जीरकङ्कणादीर्णकृतां सुवर्णमण्डपे रत्नचित्रसिंहासनोत्तमे नमामि हरिणासाकम् इन्दिराकृतमन्दिरां ब्रह्माद्याविदश्रेष्ठब्रह्माण्याद्यासुराङ्गनाः यां पूजयन्ते सेवन्ते सा मां पादुरमासुतां सर्वालङ्कारभरितौ सर्वज्ञौ सर्वसद्गुणौ सर्वा सर्वभक्तौ गा सर्वस्वदायकौ सुमुखौ सुन्दरतरौ सनासौ सुखचित्तनौ सुराराजवादाब्जौ रमा नारायणोस्तु महचतुष्कवर्धा या देवी चतुर्वेदोत्तमूर्तेर्हरे प्रियां कृतप्रतीकां तां नित्यं कृतपूर्णान्नदायिनीं यथेष्टवित्तदात्रीं च ततोऽस्मि अवेदां श्रियं वादिराजनुदं श्रीशीशुरनर्पणम् इमं स्तवं पठन्मर्त्यः श्रीमान् स्यानात्मसंशयः इदं फलं मया देव स्थापितं ते हुताशन तेन मे सफला प्राप्तिः भवेत् जन्मनि ಜನ್ಮನಿ ಜನ್ಮ ಜನ್ಮಾಂತರದ ಇಂಚಿನ ದುರಿತಲು ದೋಷವು ಇಂಚಿನೆತ್ತಿನಲ್ಲ ಪಾಪಲು ಇಂಚಿನೆತ್ತಿನಲ್ಲ ಅವು ಇಂಚ ಪುಸುದು ಪರಿಹಾರ ಗುಣ ತಾವತ್ತು ಆ ಪಾಪಲು ಪರ ಪರಿಹಾರ ಇಹ ಜನ್ಮಡು ಕೊಡಿಸಿನ ಸುಖ ಶಾಂತಿ ನೆಮ್ಮದಿ ಐಕ್ಯಮತ್ಯದ ಜೀವನ ಮಾತಾಡಿಸಿದ ಶ್ರೇಯಸ್ಸನ್ನು ಭಗವಂತ ಅನುಗ್ರಹ ಮಲ್ಕೊಡುವ ಬಂದು ಪ್ರಸಕ್ತಿ ಎನ್ನಡು या पनित्यस्यात्रणो विशोषणो पूर्णब्रह्मद्यर्थे पूर्णाहुति होमे विनियोगः आरति भक्तो याः पलिनीर्या इदं फलं मया देवास्तापितं देवताशनातेन समस्तराजोपचारपूजा समर्पयामि या फलनित्यस्यात्रणो विशोषणुढभो पूर्णफलसिद्ध्यर्थे पूर्णाहुति होमे विनियोगः गुङ्गुरुभ्यं प्रार्थनां समर्पयामि मृडनामक अग्निं प्रतिष्ठापयामि रक्तामरुरक्तमाल्याल्लेपनः महोदरोगजमकः पाशदन्ताङ्कुशा विभृदे विग्रहः कामदस्त्रयाख्यं श्रीमन्महानुभूतेर्मः बीजापूरगदेक्षुकार्मकरुजा चक्रां पाशोत्पलां व्रीहग्रस्वरत्नग्रशप्रोत्क्रां वरुहः
ध्येयो वल्लभया सपत्मरया षष्ठोजरद्भूषयां विश्वोत्पत्तिविनाशं करो विघ्नो विशिष्टार्थांशनां कृमात्मने नमः प्रार्थनां समर्पयामि रक्तां ओं एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् प्रसन्नार्घ्यं समर्पयामि या प्रणित्यस्सातृणो विशोषणोपफलं पूर्णफलसिद्ध्यर्थे पूर्णाहुति होमे विनियोगः इदं फलं मया देव स्थापितन्ते हुताशना तेन मे फलमाप्तिर्भवेज्जन्मनि जन्मने स्वाहा यज्ञाय औषधेभ्यः परमात्मने नमः इदं फलं मया देव स्थापितन्ते हुताशना तेन मे फलमाप्तिर्भवेज्जन्मनि जन्मने स्वाहा यज्ञाय औषधेभ्यः परमात्मने नमः या प्रणित्यस्सातृणो विशोषणोपफलं पूर्णसिद्ध्यर्थे पूर्णाहुति होमे विनियोगः ओम भूरग्नये च पृथिव्यै च महते च स्वाहा ओम भो वायवे च अन्तरिक्षा च महते च स्वाहा ओम भो वायवे च महते च गुंगुरुभ्यो मगणवते महाप्रार्थनां समर्पयामि रक्ताम्बरो रक्तमाल्यान् लेपनः महोदरोगजमकः पार्श्वदन्ताग्राप्रदेवघनकान्तस्तयाख्यं श्रीमन्महानवते महाप्रार्थनां समर्पयामि पन्ने मातेर्ला स्वस्ति श्रद्धां मेधां यशः प्रज्ञां विद्यां बुद्धिं श्रियं बलं आयुष्यं तेजः आरोग्यम देहि में गणनायक देहि में पुरुषोत्तम पाठ पाठ ले पाठ बोले आंगे सहोदरामरेश वनाशुद्रा शप्रवांत रक्षा काद्याय सुपन्न कर्म अहम वो रागाय श्रीकृष्णां अयते नोगस्तः देवसवित प्रास जोपहार महानिवेद्य निवेदय काये नमः जाम्नसानिर्विद्यात्रा करोम्यद्यथमस्मै श्रीमन्नारायणाय अनेन अनेन मया कृतं गणयागाख्यं नामं लावणी छाइटाइछ प्रतिष्ठೆ ಪೂಜೆ ಸಮರ್ಪಣದ ಬರ್ಕಂತೀವಲ್ಲ
सहारे
Thank you.
Thank you.